कितने दिन हो गए, किते तो घुमाण ले चालो ना। घर आले के जा रे, बारे बार आड़े राख के नै आड़े सो जावे हैं। तू टेंशन ना ले, एक दिन इसा होगा, तन्ने घर ने भी लेके चालूंगा अर घुमाण भी। इब थोड़ी मेरी मजबूरी है, तू भी समझण की कोशिश कर। मजबूरी के है भला? बाहर रह रहे हैं, इसा आड़े रेंट दे रहे हैं, इसा आपां घूमण चालेंगे, उड़े रुपये लगेंगे। अरे बात वा कोनी, एक बार माँ बाबू तै बताणी जरूरी है। तो बता दे माँ बाबू तै, क्यों ना बता रहा? अर वाए बात सै, ब्याह भी हो लिया इब तो अपणा, इब तो वा दाऊ मान जांगे, उन्हें क्यां चीज की दिक्कत भी ना आवे, और छोरे के माँ बाप तो भी मान जाया करें। तन्ने कोनी बेरा, मेरा बाप दूसरे विचारां का है, उसने लव मैरिज पसंद कोनी। बाप सारे पहला दूसरे विचारां के होया करें, पाछे बालक के आगे झुकणा उनका कर्तव्य बण्या करे। ओ ठीक सै, कर लूंगा बात, तै के जाण दे बातां में। तो कद करेगा? कै दिन तो हो गए। करूंगा सांझ आज। इस डब्बे में ही ले चाल कदे किते घुमाण, ल्या के आड़े खड़ा कर दे है। ईब तो ब्याणी तै आई है। ब्याणी तै आई हूँ, घुमाण की कही है मन्ने। ठीक सै, चालांगे। सामान काढ ल्या इसमें तै जो है, कदे नुए आ जा। माँ। हाँ, आ गया के तू? और ए माँ। अरे, कम तै कम माड़ी मोटी शर्म तो कर ले। एक हफ्ता हो गया तन्ने लिकड़े नै, आड़े बाट देखां मुंह पाड़े। न्यू भी होया करे बेटा? प्राइवेट नौकरी करूँ, तन्ने बेरा है। रोज रोज आऊंगा ना, तो कंपनी तै काढ देंगे मन्ने। तन्ने फोन करे भी कै दिन हो गए, न्यू कोनी बेरा तन्ने चिंता हो रही होगी मन्ने। भाई माँ, तन्ने बेरा है मेरा, मैं भूल जाऊँ सूं। ना भाई, गलत बात है डिम्पल तेरी या। हफ्ता हफ्ता तू बाहर रहण लाग गया इब। ना तै न्यू कहा करदा, माँ मेरा जी ना लागदा, इब बेरा नी तेरा में के भूत बड़ रहा है। माँ, तन्ने बेरा है, पहले तो मैं नौकर था, इब मैं क्लर्क बना दिया, ज्यां तै फोन का टेम कोनी लागदा। ठीक सै भाई, तू थोड़ा काम करे जा, अर आड़ै तेरी माँ सूख सूख मर जाएगी तेरी मारी। मेरा तो कोना दीदा लगदा आड़ै तेरे बिना। अरे वो रिश्ता की बात कर रखी है, अगले दाब दे रहे हैं, कद करोगे, कद करोगे ब्याह। थारे ब्याह की क्यों तावळ लाग रही है? मन्ने न्यू ही समझ में ना आंदी। समझ में तो बेटा जब आवगी, जब घर में बहू आ जाएगी और मेरे पां दाबण आली आ जाएगी। थमने है ना, थारे तै मतलब सै, मेरे तै नहीं। घणा स्याणा ना बणै, जब तै न्यू कह था नौकरी लागूंगा जब करवाऊंगा ब्याह, अर इब नौकरी भी लाग गया, इब तो बहू ल्या के छोड़ूंगी, इब जाणा नहीं सै तन्ने इस महीने में। तो छह एक महीने रुक जाओ, फिर कर लियो। 6 महीने रुक रही हूँ मैं, मन्ने कोई मतलब कोनी, चाहे साली ड्यूटी ने छोड़ दे तेरी ने। ठीक सै, चल रोटी घाल दे, भूख लाग रही। चल। भूखा मरदा आया मैं तो। डांगरां आला में जाऊं थी मैं तो। बाबू, अच्छे घोड़े बेच के सोवै है, कोई चिंता फिक्र कोनी घर की। क्यां के घोड़े बेच के सोऊं हूँ, गां ने टक्कर मारी गोड्डे के, दर्द में पड़्या था मैं तो। फिर डॉक्टर के जा आंदा, टिक्का टाक्का लगवा आंदा, गोली ले आंदा, पड़े में के ठीक हो जाएगी? अरे चाल्या कोनी जांदा। बाबू, ये सारे बहाने सै, ठीक सै, नीत हराम हो रही है, काम करना पड़े है। एक ओड़ जाके बैठ गया, तेरा यो गोड्डा का दर्द हो गया, इब काम में पिसी जाऊं मैं, परसों पाणी का वार सै, ठीक है, तो डिम्पल ने बुला ले, वो गेहूं भर जाएंगे, नहीं सूखेंगे। भाई, मेरे तो बस की बात कोनी, फोन करूँ हूँ रोज, न्यू कह तड़कै आऊंगा, परसों आऊंगा। बाबू, घर ना पड़्या कौन सा उसका बालक कौन तू सै? ले जापा में हो, घर ना आ रहा तो भी कोनी बेरा पड़ता। खेत ने तो जाके संभाल ले, के कमी है, खाद गेरना है, दवाई गेरनी है, पानी की कमी है, बता तो दे। अरे उसके गेली क्यों पड़ गया? तन्ने भी बेरा है, वो बाहर नौकरी करे है, 2 दिन खातर आया है बेचारा, आराम कर लेण दे। बाबू, देख नौकरी करे है, ये फौजी भाई देख ले, देश की सेवा करे है दिन रात, सोंदे कोनी। घर ने एक महीना की छुट्टियां हैं, देश बिना का काम करे है, घर ने भी कोनी टकदे। यो कौन सा पहाड़ फोड़े है, बैठा रहंदा होगा या 2 घंटे 4 घंटे काम करता होगा। तू खेत तै परेशान हो रहा है ना? हाँ, मैं खेत तै परेशान हो रहा हूँ, खेत का भी, फिर डांगरां का भी। मैं डांगरां नहीं बेचूंगा और खेतां ने भी ठेके नहीं दूंगा, तू भी बैठ जा घर ने। छोटा का पंडा सही है। रोई जा सारी हाण, ट्रैक्टर तै काम करावां सारा, तू हाथ तै करे है। ट्रैक्टर पानी लगा देगा के? 20 किल्ले दूर तो मोरी सै वा, उड़ै तै पानी खोल के ल्याणा। जित्तो भला मन्ने चार बिहारी राख रखे, मेरी बात कोन टालै, सारे काम करा ले उनतै, इब कित गए भाई वे? वो भी मेरी मान कोनी टिकण दिए। हाय रुपये लागेंगे, दिहाड़ी लेवांगे। इब खा खमा लो तो काम करोगे तो खर्चा भी लगेगा। ठीक सै भाई, तू घर ना बैठ जा। परसों पानी मैं नहीं लगाऊंगा तो। मन्ने काले चाब रखे हो, सारा काम मैं करूंगा, घर का भी, खेत का भी। थारी बैठ के पूजा करनी पड़ेगी। नू तो को बूझी ना बाबू तेरे कितनी चोट लागी, आड़े भाषण और सुनाण लग गया। भाभी, भाई डिम्पल कित जा रहा है? तेरला भाई तो बाहर ए जा रहा था, नु बोले ब्याणी ती जा के आऊं हूँ। माँ नू कहूँ था, थमने 2 महीने हो गए घर का किराया दिए, किराया तो दे दो टाइम सर। अच्छा, किराया ना दिया है के? कोई बात ना, तन्ने तो बेरा है तेरे भाई का, आज थोड़ा तंग चाल रहा है, दे देगा वो किराया तन्ने, इस हफ्ते में ही दे देगा। नू करदे करदे थमने 2 महीने काट दिए भाभी, ये मैं बता के करूँ? कोई ना देवर, बस ये 10 एक दिन और बाट देख ले, फिर वो नौकरी ढूंढण लाग रहा है, मन माने नौकरी लाग गई ना, एडवांस आते ही तेरा किराया दे देगा। भाभी नू बता, मन्ने थारे कदे अडाई है? जरूरत थी जब भी आया हूँ मैं। वा बात तो तेरी सही है, पर हमने भी तो शर्म आवे है, हम भी तो मजबूर हैं, अगर होते रपिये तो तेरे तो दे देते। देख भाभी, मैं भी मजबूरी में घर खाली करवा सकूँ हूँ, समझो थम भी समझदार हो। ठीक सै देवर, मैं तकाजा करवा के दवाऊंगी तेरे रुपये। हाँ, आज काल में पहुंचा दियो, ठीक है? इब तो राजी होगी होगी, घुमाण ले आया। राजी तो होगी मैं, पर आप नू कहो थे उस चिड़ियाघर में जिराफ जिरूफ भी होवेंगे, वो तो मन्ने कोई जिराफ पाया ना। ना, तू आड़े चिड़ियाघर देखण आई है, दो घड़ी प्यार की बात करनी थी, वे करया कर। ओहो, प्यार की बात करना उड़ै हम कट्ठे ना रहा करते, सारा दिन प्यार की बात होवे है, रोटी खा ली, हाँ रोटी खा ली, नू कर लिया, हाँ नू कर लिया, आड़े कम से कम कुछ देखूं तो सही। अरे काम और करियो, मन्ने एक नई साड़ी और दवा दो, मैं देखियो 2 दिन हो गए या ए पहर रही हूँ। स्याणी, तन्ने एक बात बताऊं? हाँ बताओ। आड़े की एक प्रसिद्ध जगह है, और उड़ै तो है ना, सूरज है ना, नू उगता हुआ दिखे है, लेकिन जाणा सवेरे 4 बजे पड़े है। अच्छा, फिर चाल पड़ांगे, के बात होगी, मैं 3 बजे उठ जाऊंगी। उस पहाड़ी का नाम तो पूछ ले। के नाम है? टाइगर हिल चोटी। ओहो, नाम भी गजब है। एकदम नू दिखे है जम्मा, अक है ना सूरज जणू अपने शाम ही तो उगण लाग रहा है। हाँ। मन्ने है ना इन हिलां के नाम सुने थे, पर कदे नू देखी तो कोन्या। कद दिखा के ल्याओगे, काल अक परसों? परसों चालांगे। परसों ना, काले चालो। क्यों? इब तो कहो थी साड़ी दवा के ल्याणी, तड़के शॉपिंग भी कर लेगी। ना, काले चालेंगे, फिर परसों शॉपिंग कर लूंगी। ठीक सै तो चाल पड़िए। चल इब। चल। हाँ, हम तो आड़े घूमण आ रहे। तू कद आओगी यार? काश तू भी आती अपनी गेला। और पहाड़ी पर घूमेगी? ओए डिम्पल, ब्यूटी पार्लर में डगर जा, और घणा बुरा हो जाएगा। यार मुंह धोण का काम कोनी चाल भाई। तेरे दिक्कत के हुई भाई? मेरा दिक्कत या है, घर ना भी आवा है, बेरा कोनी पड़ता, ना किमे काम धंधा करता। के बात रे, मेरा जी कोनी के? फिर टाल कर दिया कर, ठेके न दे दे किल्ले। सही है, बाबू बेटा एक पेड़े चल रहे हो। तो मेरे पर ना बने, तन्ने बेरा मेरे पैर में दिक्कत सै। मैं भी कोनी करूँ तो ठीक सै। फिर ना करे तो, मन्ने के दोष दिखा है? तड़के तामे नू कहण लाग जाओगे, खाण ने कित्ता होगा, नू तो बाप, नू तो माँ, सर पे मेरे चढ़ोगे। ओ, भीतर ने मर ले, मेरे सर पर ना चढ़े, ना मुंह पर मारूंगा। मुंह पर मारूंगा, मन्ने बेरा किसे तोड़ कंपनी में काम करे है। अच्छा, के बेरा बताइए। कड़े तन्ने रुपये गण दिए अड़े। जिसा पहली ब्योंत उसा ए सै। जाके बाबू तै पूछिए, हर महीने पीसे भेजूं हूँ। बेरा, फिर बाबू जुआ खेल जाए तो? तो पूछ लिए, वो खेलता होगा, मैं तो कोनी खेलता ना। सही है, ढूंढ का नाश कर दो, काम ना करो, आराम से एसी कमरे में बैठो। तो मैं तो बैठूंगा भाई, ब्योंत सै। ठीक सै। तेरा हो तो तू बैठ ले। लोग तो हमने गाल देंगे, क्यों सुखांगे जब अपना पानी। किम्मे कोनी करूं, चाहे कट्टा भर जा तो क्यों आगा? हाँ तो किम्मे ना करिए, जा। जा तो, या भी संदीप की जबान है। ए, संदीप की जबान पे कुत्ते मुतते हैं। मूड खराब कर दिया ससुर ने। देख स्याणी, सुथरी लागे ना गाड़ी, जमा तेरे बरगी है। गाड़ी तो सुथरी लागे है, इसकी किस्त क्यूकर भरेगा? पीसे भी सुथरे लागे फिर अगले ने। अच्छा, तन्ने मैं जम्मा ही नंगड़ लगा लिया। अरे गाड़ी ली है ना, तो किस्त भी मैं ही भरूंगा, चिंता ना करे तू। रहण दे, कदे काम पे जा है, कदे तू छुट्टी मार ले है। नू कह दे, काम पे तो मेरा जी ए ना लागता, फिर क्यूकर किस्त पाड़ेगा ही? चिंता ना करे, मैं घणे दो नंबर के धंधे करूँ हूँ, तन्ने कोनी बेरा। रहण दे दो नंबर के धंधे ने, पुलिस आओगी कोई दाण तन्ने ठा के लेके जागी अड़े तै। तू पुलिस तै डरे है? अरे पुलिस आले तो सलाम करके चालें मन्ने, ठीक सै? हो रही है पुलिस पालिस, नैना का रिश्ता कर राख्या, उसका ब्याह भी करणा है। इसे बात खातर तेरे तै कहूँ थी, या गाड़ी मत ना ले, ब्याह में घणा ही खर्चा होणा है। तू क्यों टेंशन ले रही है? अरे मेरी इकलौती बाण है, इसा ब्याह करूंगा, थारा गाम में कोनी होया होगा। रहण दे, इसा ब्याह करण ने तो तू। फालतू तो बोल्या ना कर, ठीक सै? शुभ काम में अशुभ करेगी। फालतू नी कहती मैं, वा मेरी भी एकलौती नणद सै अर सब तै लाडली है। मैं भी न्यू सोचूंगी धूमधाम तै बढ़िया ब्याह होवै। तो तू टेंशन क्यों ले रही है? बावली, गाड़ी आई है, इसका सतिया सतिया मांड, किमी पूजा पाजा कर, नारियल नूरियल ल्या। एक काम करे, गाड़ी के तो लगावे आग, एक बाइक ले लेवे, नैना के दहेज में दे देता और बढ़िया ठाट बाट हो जाती। चिंता ना करे, मन्ने कर राखी है बात। वो एजेंसी आला है ना, मेरे जान पिछाण का है, our new कहा था कि मैं छूट पर दुआ दूंगा नई बाइक। अच्छा, फिर तो ठीक सै। न्यू है, फिर अगले भी राजी हो जाएंगे अर आड़े तै भी सब न्यू सोचेंगे कितनी धूमधाम तै ठाट तै ब्याह करया है। आ तू एक काम कर, उस पर बाबा लक्ष्मण दास पर धोक मार के आवांगे, जा किमे रपिये लिया, प्रसाद भी बांट आवांगे। ठीक सै, फिर जोत भी ले आऊं। हाँ, ले आइए जा। ठीक। ठीक हो गया भाई, जम्मा नई काची काढ दी है। हाँ भाभी, मन्ने तो लिस्ट बना ली थी, फिर भी आप एक आधा सामान देख लियो जो रह जावे। सामान तो लगभग लिख लिया था सारा, बाकी जो रह जाएगा ना वो फिर ले चलांगे। हाँ, और ब्लाउज की फिटिंग नू उनकी नून के रह होंगे करनी। फिर लेकर तो ना आई तू ब्लाउज? भाभी, साड़ी जो उनके तो हो रही है, जो इब लेके आओगे ना साड़ी और उनके ब्लाउज छंटवा के ना उड़े की उड़े गेर आओगे, के बेरा कद सिमेंगे फिर, है ना? पहले तैयारी करके धर लेवां अपनी। न्यू कर लिए। ना तो मैं न्यू सोच रही थी, सांझ ने तेरा भाई आओगा ना, उसके गेला भी एक बार चाल पड़ते। नैना, मेरे तो भाग खुल गए। मन्ने कोन बेरा था मेरे इसी घर आली आओगी। कदे सोचा है कोन था सपना में कि इतनी सुथरी आओगी। ये तो सब कर्मा की लेख होया करे जी। के बेरा किसने किसका पल्ला पकड़ राख्या हो। या बात तो ठीक कहे नैना, लेकिन एक बात और भी तो है, नसीब भी देख्या जा है। मेरा नसीब इतना अच्छा है कि मन्ने इतना अच्छा जीवन साथी मिल्या। ना तो इस घर में मन्ने सिवाय कांस के और किमे मिल्या ही कोनी। कोई ना जी, इब खुश रहियो, आपने कोई दुख ना होवे। ठीक सै। और तन्ने है ना क्यां चीज की जरूरत हो तो मन्ने बता दी, मैं लेके दे दूंगा। इब तो तम मेरे हस्बैंड हो, थारे तै ना बताऊंगी और किस तै बताऊंगी? भाई भाभी धोरे फोन कर करके बताऊंगी के? ना ना, फिर भी बताण का मेरा फर्ज बना है, समझी? ठीक सै, थक गई होगी, आराम कर ले। नैना, के है यो? माँ! इस तरह वाली बात पहले बताया करें, इब बताइए दोपहर में। फिर क्या हो गया? कै दिन पहले की कह राखी, जब कर ली सुनाई, तेरे तो काम ए पूरे ना होते। आवांगे ना, इतने रात हो जाएगी, बाजार में तन्ने बेरा ना कितनी भीड़ पाओगी। होण दे रात, जब तन्ने बेरा पाटेगा। अरे तो सुट्टे तो लेने थे, पाछे ले आवां, और एकदम जमा वो करया है। कितने एक दुआ दिए तन्ने, क्यों गला में जुलूस लिकड़वा रहा है? घरां भी तेरी यह कैंस थी, इब आड़े भी। तो यार, मन्ने तेरे ते कह तो दी, 2-4 दिन रुक जावां अर ना, बढ़िया दुआ ल्याऊं यार। मन्ने ना रुकना, इब भी बढ़िया पाऊंगे उड़े। न्यू कह देना, मेरे तो खर्चा पानी कोन्या। सारा सौदा सै, ठीक सै, तन्ने नाटे हूँ, सुट्टा की अलमारी भरी है, पर ना, तन्ने तो और चाहिए। जब मैंने कह दी ना, मेरे भाई का ब्याह है, मन्ने नए सूट चाहिए तो चाहिए। तो भाई का ब्याह इब्बे थोड़ी है, महीना पड़्या है। तो क्यों ऐसी मुंह कोनी के? साड़ी भी लेकर आनी है, के दुआ देगा तू? आजकल सिमे समाए मिले हैं, ठीक सै। मन्ने वे कोना चाहिए, अपने पसंद का लाऊंगी। लिया दुआने हो तो चाल, ना तो मैं उल्टी जाऊं घरां। चाल, बस भी लिकड़ गई होगी, तेरे तो ये रोने। एक विकल भी ना लिया जाता, बस हम धक्के खुआए जा मेरे पे। ए, राम राम बेटी, उठ ली के? चलो, भगवान सुख शांति रखे थमने। बेटा, एक काम करिए, पहले नहा धो ले, ठीक? और नहा धो कर रसोई में बड़िए, बिना नहाए रसोई में बड़ने की कोई जरूरत नहीं है। ठीक है माँ। हाँ, और तड़के उठ के पहले नहा, फिर चाय बना, फिर जोत बत्ती। ना, पहले जोत बत्ती होगी बेटा, मैं तो भूल गई थी। कोई ना माँ, हाँ। नहा धो के जोत बत्ती करके फिर सारा दिन नाश्ता बना दूंगी। फिर सारा का नाश्ता, चाय पानी, और उसके बाद फिर घेर का काम है। ठीक है माँ। हैं? तड़के उठ के तेरा बाबू बैठा पावै उड़े पोली में, उसने चाय पकड़ा दिए, पूजा पाठ करके, हैं? माँ, और एक बारी मन्ने ना सारा काम दिखा दियो, फिर तो मैं आपे कर लूंगी। या तो रसोई रही, सारा सामान यो धरया, किमे उसमें धरया है देख, ठीक सै? और घर तो तन्ने देख ए लिया, घेर मैं दिखा ल्याऊंगी मेरी बेटी ने। ये तो तन्ने ही करणा सै, और कौन करेगा? मेरे तो गोड्यां तै ना चाल्या जांदा, धक्का तै लाग रही बेटी मैं तो। इब तो मैं आगी माँ, आपके गोड्यां में दर्द ना रहण द्यूं, रोज सांझ सवेरे मालिश करया करूंगी। ठीक सै बेटी, मेरी तो जिंदगी ए सुधर जाएगी, तेरे बरगी बहू आगी तो। अर वो डिम्पल कोनी उठ्या के? ना, वो तो सोणे लाग रहे हैं। कोई बात ना, उसने सो जाणे दे थोड़ी देर, अर फेर जगा दिए उसने, कदे सारा ही दिन सुत्या रहियो तो 12 बजे तक को सुत्या उठा ना बिना जगाए। कोई ना, इब उनती चा लेके जाऊं, नहा धो के ने। एक बना ले, पाणी लगा रख्या है मन्ने, आ जा। ठीक है। मैं बता दूंगी बेटी। स्याणा, सुथरा काम हो गया, छोरा ब्याह्या गया, न्याल हो गए। मैं तन्ने कहूँ कती गंगा नहाए हो गए आपां। अरे सुथरा काम तो हो गया, अर न्याल भी हो गए। हाँ। या बात तो ठीक है। फिर थोड़ा डिम्पल ने समझा। के समझाऊं? घर का ध्यान दे, नौकरी लाग रहा है, अठन्नी देंदा नी वो। हाँ, या बात तो तू ठीक कह है। फिर मैं तो न्यू सोचूं थी थारे ती देंदा होगा रपिये, रपिये कड़े जा इसकी तनख्वाह के। मांगूं जिद्दे न्यू कह बाबू, उड़े खर्च हो गए, उड़े खर्च हो गए, के करां भाई, मन्ने तो मांगणे छोड़ दिए। इब इसने समझाणा पड़ेगा फिर, मेरे तै बात कोनी बणे। थम भी समझाओ, न्यू कहो भाई, इब काम कोनी चाले, नाटे। मेरे आगे तो सौ बहाने मार दे है, उड़े खर्च हो गए, उड़े खर्च हो गए। पहले तो तेरा एक पेट था, इब दो हो गए, अर आगे सी भगवान सुण लेगा तो तीन भी होवेंगे। और के, खर्चे बढ़ते आवें हैं। फिर हम कितने एक दिन करके खुआवांगे भाई इस बहू ने? हमने तो न्यू सोची थी भाई, जमींदारा एक इसी चीज हो जो 6 महीने में रुपये दिखे हैं। ये नौकरी आला पै अठन्नी कोनी रहंदी, बता किस तरह काम चालेंगे? के करां बता, करूंगी मैं बात डिम्पल तै, थम भी धमकाओ उसने किमे। ना, मैं भी धमका दूंगा, ना बचत आंदी तो भाई छोड़ दे नौकरी, दो डांगर और बांध लेंगे आड़े। डांगर बांध ले, खेती का कर ले, क्या है काबू कोनी आवे? जिनका खेती करे हैं वो के भूखे मरे हैं? कोई भूखे ना मरदा। फिर, और काली को स्याऊं पड़्या है यो। और के तो भाई झूठ बोलदा होगा, अपना तो ये जोड़ रहा होगा रुपये। भड़क और दे रखा हमने, एक दिन फोन ना हो मेरा तो कालजा पकड़्या जा है। हम के इस पर कमाई मांगां हां, दो आने जोड़ेंगे, इन्ने के काम आवैंगे। बूढ़े बडेरां ने तो पागल समझें आजकल के बालक, इतना ज्ञान ना बांटे। उस तै बात करके न्यू कह दे भाई, तनख्वाह आवेगी तो म्हारे हाथ पै धरेगा, कै तेरी माँ ने देगा अर कै मन्ने देगा, ठीक? अर खर्चा जोगे बहू ने देगा, वा भी उणी कोनी रखणी क्यां खातर है। मैं तो न्यू कहूँ हूँ, उस बहू ने समझा दे, इसके कान मरोड़े। बहू तो फिर इसे कान मरोड़ेगी, इसका समझ में नहीं आओगी। अरे पढ़ी लिखी है, के बेरा वा ए बचत कर ले। ठीक सै, बहू ने समझा दूंगी मैं। और के? कोई बात ना, पर न्यू है, इस छोरा का ध्यान रखना पड़ेगा। घणी गुस्ताखी करण लग गया इब सी, लापरवाही बहुत बरते है पीसा धेली खातर। के बेरा इसे ना लत्ते कपड़े पहरदा, ना इसे बैंक भर रखे इसने, ना घर ना कुछ आंदा। बेरा नी के करे सै यो टिंगर। 20 रुपये दे ना, बीड़ी ल्याऊंगा। तेरे 20 रुपया ना खा ली मैं तो, तू ल्या बीड़ी, ले। कड़े गए, 50 रुपये बांध रही थी पल्ले के। बस। ल्या के देऊँ हूँ, डट जा। ना, ना, ना कहूंगी। बेरा नी, सारा दिन सांस की बीमारी होके मर जाएगा। अरे, खेत में होकटी कड़े ठा के ले जाऊं, उड़े दो घूंट मार लिया, हाँ। बंडल तू दो दो पीवे है दिन में के? एक पीऊं, दो कोन पीता। एक पीऊं सूं। डिम्पल, एक हफ्ता सारा हो गया मैं देखण लाग रहा हूँ, ना तो तू ढंग से रोटी खांदा, चुपचाप रह है, किसे तै बोलदा कोनी। अरे ब्याह होया पाछे तो आदमी राजी होया करे, तू जमा ए सुन्ना हो गया। बाबू, मन्ने तो इसा परथा कराया है, मेरी तो कोई भी रात इसी कोनी निकलती के डर ना लागदा हो। थम एक काम करो, इसने है ना, इनके घर ना छोड़ आओ। अरे किसी बात करण लाग रहा है तू, बालक सा, कितना डर लागे? किते छाती पे हाथ आ गया होगा तेरा, दब दब गया होगा। बाबू, इसमें ओपरी की शिकायत सै। 2-3 दिन पहले रात नै मेरा गला दाब लिया इसने, अर नू करड़ी करड़ी देखा थी। डिम्पल, कदे ये सारी चीज तने सपने में देखी हो अर बहू का नाम लगांदा हो तू? मन्ने कदे सपना ही कोनी आया बाबू, इसका पाछे डर लागण लग गया है। नहीं मैं के एकला सोया कोनी करदा पहले। साची कह तू? भगवान कसम बाबू। भाई, बहू में इसी तो मन्ने कोई दिक्कत कोन लागी। ये छोटे मोटे तो झाड़े झपटे तो मैं भी लाऊं हूँ। इसी बात होंदी तो मन्ने भी कुछ आभास होंदा। तम एक काम करो ना, राजवीर तै पूछ लियो, कदे पहले की कोई दिक्कत हो या। बहम की दिक्कत हो डिम्पल, तन्ने दिमाग में बस या पाल ली कि इसका के बेरा के दिक्कत है। तन्ने न्यू कहा करे ना, डरदे ने बोझा भी बहुत दिखे है। किसी बात करे बाबू, मैं झूठ बोलूंगा के तेरे आगे? चलो, इसी बात है तो मैं ध्यान रखूंगा। ध्यान कोनी राखणा बाबू, कै तो जोत लगाओ बढ़िया ढाल, अर कै है ना, इसमें देखो के आवै के नहीं, ना इसनै इनके घर नै घाल दो, मन्नै कोई जरूरत कोनी इसी ब्याह की। डिम्पल, न्यू थोड़ी होया करै, इसनै घर नै छोड़ आवांगे, बेइज्जती कोनी होंदी अपणी। अर रही बात दिक्कत की, ठीक सै, यो काम मन्नै छोड़ रखा था, ये 5-7 दिन में जोत आगे बैठूंगा तो बेरा पड़ जाएगा के है इसमें। बेइज्जती धरी की धरी रह जाएगी, किसे दिन इसा टाइम आवैगा अक मेरी जान चली जाएगी या मन्नै जान तै मार देगी। ठीक सै, तू चिंता ना करै, चल रोटी खा ले। मैं कोनी जांदा, मैं तो आड़े बैठूंगा। अरे मैं देख लूंगा के होगा। अरे बाबू डट जा, तू रहण दे आड़े। आजा, आजा। भाभी, रोटी खा ले ना, भूख लाग रही है, खेत में तै आया हूँ। कौन भाभी? किसकी भाभी? मैं तेरी भाभी कित तै आगी? और मेरा भाई के ब्याही आ री, मैं उसतै छोटा हूँ तो तन्नै भाभी कहूंगा। अरे मेरी ए भाभी लागै तू। तेरै हो के गया? मेरै हाथ लाण की जरूरत ना है। तन्नै मेरा हाथ क्यूकर लाया? मन्नै तो न्यूए कही है, रोटी घाल दे। फिर हाथ लावैगा? बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। भाभी, बात के होगी? तू किस तरह बोल रहा है आज न्यू? भाभी, तेरै हो के गया, न्यू क्यूं मल्ला रही तू? कित तै है तू? मैं तो खेत में तै आया हूँ, इसे घर में रहूँ। तू किसी बावली बात करै, मन्नै जाणती कोनी के? देख किस तरह हंसै है आंगन के बीच में, आणिये जाणिये देख। चुप, चुप, कह दी ना, नहीं बोलना, मैं बोलूंगी। और तू क्या करेगा? क्या करेगा तू? मैं कुछ नहीं भाभी, बस। न्यू कह, सुणूंगा मैं। हाँ, सुणूंगा मैं। हाँ। चल। भाभी, भाभी, माँ, बाबू। ओए होए, मेरा तो सर पाटण हो रहा है। माँ। हाँ। उसनै संभाल ले, डिम्पल की बहू नै। क्या हो गया उसका? वो खड़ी नाचण लाग रही। अरे किमें होया भी होगा। ए, न्यू हालै दारू पी लिया की ढाल। अर मन्नै रोटी मांगी, मेरे मुंह पर मारा, न्यू बोली, कौन भाभी, किस ती कह है? अरे बावली बूच, वो पड़ो दिया होगा तू। ना स्याणी, या बात मन्नै डिम्पल कह था। न्यू बोला उसमें ओपरी पराई की दिक्कत सै। अरे बाबू, बेहोश होगी, पड़ भी गई, अर दांदरी भी उसकी बिछगी। वो पाणी प्याया मन्नै जब वो सोधी में आई है। फिर इब कड़ै है वा? वो भीतर लेट रही होगी माँ। पर माँ देख, मन्नै एकला ना छोड़्या करो घर नै, डर लाग गया है, के बेरा घेटी भींच के मार दे। कोई बात ना बेटा, मन्नै आज जैसी बीमारी देखी मन्नै तो या। अरे तू वो साबत लाल मिर्च ल्या, धूमणी वो करा ले रे, देखा। नैना, छोड़ दे मन्नै। तन्नै मेरे पे दया आई थी? मन्नै तन्नै छोड़ी नहीं मैं। मन्नै क्या करा है? बोल। नैना। ए बेटी, खड़ा हो रे, खड़ा हो, खड़ा हो, सड़ देसी। देख ले माई। इसने मैं जान तै मारूंगी। नैना, क्या बढ़ रहा तेरे में? रुक जा, ये आपां में कोनी। बेटी। कौन है तू? बता, बोल। मन्नै के बेरा? तू तेरे मुंह तै बोल, कौन है तू? तू बता दे कौन सै? तू मन्नै जानता कोनी? मैं काजल हूँ, वाए काजल, जिसने तन्नै धक्का मारा था छात पे तै। भूल गया तू मन्नै? पर मैं तेरा पैंडा ना छोड़ूं। मेरा के कसूर था? बस इतना कि मन्नै इसतै प्यार करया। अरे इसने मेरे गैल क्या करा? मैं मार दी इसने। अरे नीच आदमी। मेरी आत्मा भटके है, मेरी आत्मा ने शांति ना मिले। इतने मैं इसकी चिता अपनी आंखां के आगे ना देख लेती। बेटी, शांत हो जा। गलती होगी काजल में। क्या गलती होगी? अरे भाई। ये काम करण गया था के तू उड़ै? क्या गलती होगी? जिद्दे उल्टा कोनी आया करता के तू करता है। ये कंपनी में नौकरी कराया करता है तू 24-24 घंटे की, मन्नै 1 मिनट का टाइम कोनी। अरे। अरे जै इसी बात थी भी तो म्हारा मुंह माथा फूक देंदा। हम इस गेल ब्याह क्यां ना करवांदे तेरा, तन्नै मारी क्यों या? और के? मैं डर गया था। अरे या घणा दबाव बनावै थी के मन्नै थारे घरक्यां तै मिला दे। तेरी आत्मा ने शांति कुकर मिले है? हाँ बेटी। मैं बस इतना चाहूँ हूँ। इस कना की गलती हम मानां हां। म्हारी बहू ने तंग ना करे तू, इसका के कसूर है? तू जो कहेगी ना, हाँ। वो मंजूर है। तू एक बार बता दे मुंह खोल के। के सजा दुआवां इसने? इसने जेल में भेजो, इसने इसके करे की सजा मिलनी चाहिए। और जे थम इसने जेल में ना भेजोगे ना, मैं इन हाथां तै इन्हें मार दूंगी, खत्म कर दूंगी इसने। ना बेटी, तेरा नाम कोनी लागे। जो तू कहेगी ना। दोष म्हारी बहू पै आ जाएगा, फिर या भी जेल में जाएगी, इसका कसूर के है? तन्ने के कोई देखेगा बेटी? अक आत्मा ने मारी, बता किसने दिखेगी? तू हमने कोनी दिखदी? अरे तू बतावै वो ए मानण लाग रहे हम तो। तेरे तै वादा करूं, इसने मैं जेल में छोड़ के आऊंगा, फिर तू भी मेरे तै वादा कर, म्हारी बहू ने दोबारा नहीं छेड़ेगी। हाँ बेटी। हाँ। तू चली जागी ना? मैं वादा करूं थारे सब के आगे, मैं इस छोरी में दोबारा ना आऊं। ठीक सै तो मैं इसने जेल में छोड़ के आऊंगा। पर इसने इसके करा की सजा मिलनी चाहिए। गवाही हम देंगे कि इसने खून करया एक छोरी का। हाँ बेटी, न्यू ना सोचिए कि इनका बेटा है अर ये बचा लेंगे। हम कोनी बचावां इसने। संदीप, इसने जेल में सड़ा के मारांगे। म्हारी देहली पई। तू संभाल। ना, ना, ए बेटी, ना, ना, पाणी ल्या रे संदीप एक बारे। तू चल। तेरे करे की सजा। सही सै।